तो फाइनली गाइज पवन सिंह के जोन विवाद रहल अपनी पत्नी से उ विवाद बेरा खत्म हो गइल बा। हई जोन तो फोटो देखत लो ई रियल के फोटो हो, कोनो एडिट नहीं के गइल। तो चलो लो आज बात करे कि वीडियो में कि आखिर कैसे का भइल कि ये लोग में सेटलमेंट हो गइल बाटे। तो हम लोग के बता दी कि पवन सिंह के तो हम लोग जानते बा लोग कि चुनाव लड़े वाला रहना और इस समय भोजपुरी इंडस्ट्री में केहू से केहू के विवाद नहीं के जैसे भी रहल उ सब मामला सुलझ गइल बाटे और इस समय सब केहू एक बाटे। और पवन सिंह 2024 में सांसद के चुनाव लड़त रहना तो बहुत से लोग बोलत रहल कि आपन तो एगो मेहरारू सम्राट नहीं के, तो ये पवन सिंह चुनाव कैसे लड़ियन और कैसे जनता के एथी करियन। लेकिन पवन सिंह वो बात के इग्नोर ना कइनन और अपनी ऊपर लेके गइनन, अपनी पत्नी के घरे बैठनन उठल लो और मीटिंग कैल लो। मीटिंग करने के बाद ये एगो फोटो निकलल बा जौन की तलो स्क्रीन पे देखत लो। फोटो के देख के बहुत से लोग बोलता कि फोटो एडिट कर गइल बा, काहे कि एकरी पहले बहुत से फोटो एडिट करके डालल जात रहला। लेकिन तो हम लोग बता दी कि ये फोटो एडिट नहीं किया गइल, ये रियल फोटो बा। और पवन सिंह के जोन तलाक की ये रहला मामला ए बेरा सुलझ गइल बाटे, कोनो तलाक के मैटर नहीं है और ए बेरा इ लोग दोनों जानी एक साथ रह सकेला लो, कोनो भी मैटर नहीं है। और भोजपुरी इंडस्ट्री में तो हम लोग जनते बाड़ो सबके परिवार सबके एक साथ बाटे और जोन भी विवाद जेकर खेसारी के साथे या पवन सिंह के साथे या समर सिंह खेसारी लाल के साथे ई कुल विवाद रहला, कोनो एथी नहीं है। और तो हम लोग बता दी कि पवन सिंह बहुत ही जल्दी सांसद के चुनाव लड़ियन, देखल जाओ कि कोनो पार्टी से उनके टिकट मिलता। अभी तो कंफर्म नहीं है कि कौन पार्टी से लड़ियन, बीजेपी से लड़ियन कि आरजेडी से लड़ियन। लेकिन 2024 में उठान ले बना कि हम चुनाव लड़म। बहुत लोग कंफ्यूज बाटे कि पवन सिंह अगर चुनाव लड़ भी जइहन तो का खेसारी लाल यादव प्रचार करे जइहन कि ना जइहन। तो हम लोग बता दी कि खेसारी लाल यादव प्रचार करे काहे ना जइहन यार, कि से उनके टिकट मिलो। अगर पवन सिंह चुनाव लड़ दिहन तो खेसारी लाल यादव के अगर बुलावल जी तो चुनाव प्रचार करे जरूर जइहन। काहे कि अगर मामला जौन बाटे तो सुलझ गइल बाटे और ई दोनों जानी एक हो गइल बा लो, तो खेसारी भी कहलन कि हाँ जब बड़े भाई चुनाव लड़ेंगे तो हम प्रचार करने जाएंगे। तो तहलो बतिया लो कमेंट लिस्ट में का जइहन कि ना जइहन, ई तहलो के राय बाटे। और ज्योति सिंह पवन सिंह एक हो गइल बा लो, एकरी बारे में तहलो का कहल चाहता लो कमेंट में इहो बता दिया लो। तो अगर वीडियो पसंद आई तो वीडियो को प्यारा से लाइक और चैनल के सब्सक्राइब जरूर कर दिया लो। मिलता नहीं कि नेक्स्ट वीडियो में और हाई सेटअप के चेंज करने